ذات بلند صلوات الحمد لله الذي نور قلوبنا بولایت الحسین حسین کی عظمت صلوات وشرح صدورنا بمعرفة الحسين واملأ عيوننا ببكاء الحسين الصلاة والسلام على الحسين وعلى جد الحسين وعلى أبي الحسين وعلى أم الحسين السيدة الجليلة المخدومة المظلومة الملزوبة جهرا والمدفونة سرا المجهولة قبرا وقدرا لکھے حاجی تھا ونجا انہن کا پچھو زہرا جی قبر کا نبیان جا سردار نبی جی مزارتے ہزارے بلب تھا بر زہرا جی جنت البقی میں کھڑی نبیان جا سردار نبی جی مزارتے دیہرات وڈیوں وڈیوں لائٹیوں چھوڑ اللہ جانے انہیں نبی جی اکیلی تھی الزہرا قبر تے رات جو بھی اندھیرو جو بھی پابندیا ان ٹائم تے ونجو ان تے نہ ونجو لائی واری پڑھو دیا تے بھی پابندیا ان ٹائم تے اچو ان تے نہ چو اللہ جانے نبی جی دیا نبی جی نیائی جی مزارتے نہ رات جو ڈیو نہ ڈیہ جو چھاوا جبوستے جہے بھی مذہب سواستے رکھن وارو حاجی ہوجے تمام بھلی ونی مبارک ہوں جو یہ سوال کہو نبی جی نیائی جی مزار جو ہاتھ اللہ جانے الزہرا جنجلہ نبیان جو نبی سردار اٹھی لیا نبی جے قبر جی مٹی جو رنگ نمٹیو قبر انجا سکینہ مسلمان انجا زمین مٹ جیا یا حسین نبی جے قبر جی مٹی جو رنگ نمٹیو قبر جی مٹی سکینہ مسلمان مٹ جیا اللہ جانے ہوائی سائن زہرا جنے جو بابے جو دور ہوجے اچھے نبیان جو نبی اٹھی بھی ہے بابے کھا بعد جڑی ملو نہیں دربار میں ویا کئی کلاک گزری سائن ایک پیر رکھے پئی کیوں پیر کھڑے پئی روئی کرے کہیں چاچا سلمان انہاں نے کھا پچھو مکھے سنیارن یا حسین مومنن
जी दिल नरम थींदिया सादात वेठाओ जो माफ़ कजो असुल त साईं जी ज़ात जेकॾहिं नबी जी धीअ खे सुञाण न करबला न थिया अली जूं धीअूं बाज़ारुनि में न वञनि नबी जी धीअ साईं ज़हरा खे जेकॾहिं सुञाण न अॼु मुस्लमान फ़ख्र सां थो चवे नबी खे 4 न्याणियूं मां चवां थो इहा ॻाल्हि पोइ पहिरियों ॿुधाए हिक जी कहिड़ी इज़त कयूं हिक जो कहिड़ो एतिराम कयूं जंहिंजे लाइ नबी उथी बीहंदो जंहिंजे लाइ नबी चवंदो रहियो फातिमा तो बज़ा तू मिनी ओ फातिमा मुंहिंजो हिसो अज़ीज़ो असांजे सिंध बलोचिस्तान जी रस्म जेकॾहिं खूनी तकरार हुजे हिक धुर जे पासे ॾांहुं जेकॾहिं न्याणियूं ईंदियूं न माफ़ करे छॾींदा अल्लाह ॼाणे कहिड़ा मुस्लमान हुया नबी जी धीअ हली वई हुई बाबे जो लिखियो खणी वई मां सोचां थो साईं जी अॻिते मुसीबत कीअं पढ़ां जेॾी महिल जो साईं खां पुछो वियो आहे छो आई नबी जी न्याणी छा कयो आहे पंहिंजे कंबंदे हथनि सां ॾकंदे हथनि सां बाबे जो लिखियो सनद पेश कयईं ओ ज़ालिम पढ़ी न पढ़ी उछलाए छॾी अज़ीज़ो जीअं जो टुकड़ टुकड़ थी सनद ज़मीन ते आई हसनैन जी अम्मा बि ज़मीन ते किरी पई रोई करे जीअं सनबा हुसैन लाल ओ मूंखे सनद जा टुकर भेड़ायो अज़ीज़ो हुसैन माला फरमायो अम्मा हाणे त सनद पुरदा पुरदा या हुसैन रोंदो बिया दुआ बि पिणंदो आहे तुंहिंजे मुंहिंजे दुआउनि जी क़बूलियत जी जाइ हीअ ई त आहे मजलिस हुसैन मां बीमारनि खे शफ़ा मिलंदी आहे मजलिस हुसैन मां औलाद खे औलाद मिलंदी आहे मजलिस हुसैन में इज़त वंडबी आहे जंहिंजी जेका मुश्किल आहे जेका बि तकलीफ़ आहे साईं ज़हरा जे मुसीबत जो वास्तो ॾेई रब खां घुरंदो आहे रब मञींदो वेंदुई अज़ीज़ो जेॾी महिल हुसैन मौला फरमायो अम्मा हाणे त अखर बि अखर सां नथो मिले सनद जो पुरज़ा थी अम्मा हाणे त लफ़्ज़ बि लफ़्ज़ सां नथो मिले अम्मा हाणे ही पुरज़ा छा कंदी हुसैन जो चेहरो चुमे साईं ज़हरा फरमायो बचड़ा ओ बाबे जी क़ब्र जे मथां रखंदमि रखी करे चवंदमि बाबा जेका सनद लिखी ॾिनई फाड़े अज़ीज़ो साईं ज़हरा अवाजूं गिरियो क़बूल फरमाए अवाजूं कूकू रबे काबा साईं जी क़ब्र ताईं पहुचाए तव्हां ई असां सभिनी खे साईं जी वैरान क़ब्र जी ज़ियारत नसीब फरमाए दुआ बि घुरंदो आहे जेॾी महिल न ॿियो नंबर ज़ालिम आयो उन पुछा कई आहे ज़हरा छो आई आहे ॿुधायो वियो ज़हरा हक़ वठण आई आहे सैयद वेठा हुजो माफ़ कजो उहो ज़ालिम अॻिते वधियो आहे साईं ज़हरा जे वेठो आयो हथ मथे खई हथ मथे खई जो हथ नथो हसनैन जी अम्मा ज़मीन ते किरी पई मौला हुसैन हथ वधी चइबो न मार ओ मुंहिंजी अम्मा गेरी ज़ईफ़ा या हुसैन या ज़हरा ओ न मार मुंहिंजी अम्मा खे अॻे बाबे जे विछोड़े मारे छॾियो अज़ीज़ो साईं ज़हरा सलाम अलैहा
पंहिंजे हसनैन जी टेक ते सिधी उते